सबसे पहले जितना लोग यहाँ सुनत हथी, अब उनका समझे के बारी आयल है कि हम अपन भाषा समझ न पावी थी। जे भाषा हम घरे बोला ही माए बाप घर परिवार के सामने, वो भाषा अब रोजगार के भाषा बन गई है। एकरा बात हम समझ न पावी थी और न हम अपन लइकन के एकरा ला प्रेरित करी थी। जहिया से हम अपन भाषा भुला गेली, संस्कार लुप्त हो गए है, घर परिवार के संस्कार टूट गए है, माए बाप के अदब अनुशासन सब खत्म हो गए है। अब हमनी के मगही लिखे और पढ़े के जरूरत है। हमनी सब शायद जाना ही कि न जाना ही, इंटर, बीए, एमए और पीएचडी भी मगही से हुई थे। मगही के प्रोफेसर भी बहाल होलन है और शिक्षक भी, लेकिन हमार लइकन तो अंग्रेज हत। आजकल के पढ़ल लिखल के ही कैसन नादानी है और अंग्रेजी में बात करे है, लइकन हिंदुस्तानी है। अंग्रेजी दो लाइन बोल देलक, ना अंग्रेजीए में है ना हिंदीए में है, और अपन भाषा तो मगही छोड़िए देलक। तो अभी सुन ली कि बीपीएससी में टीचर के बहाली में भी अब मगही के सीट आयल है और समग्र शिक्षा अभियान एगो चल गए है। अब ओकरा में शुरुए से लइकन के क्षेत्रीय भाषा में पढ़ावेला है। तो सबसे पहले हमनी के जाने के जरूरत है कि हमनी के क्षेत्रीय भाषा मगही है और मगही अब पढ़े और पढ़ावे के भी भाषा बन गए है। और ये आंदोलन हमने इला करी थी कि मगही हमारे आठवां अनुसूची में जुड़ जाए। जे जे भाषा आठवां अनुसूची में जुड़ गेल ओकरा फायदा मिलल और ओकरा रख के हमनी बड़े बड़े पद पर जा सकही और ओकर कॉपी जांचे वाला जे आदमी होतन उ मगही मगह के ही होतन। तो समझला कि जहां और विषय में भीड़ है, मगही में अब हमारा भी भीड़ न है। ई चलते पढ़े वाला लइकन से और माई से भी सबसे आग्रह है कि अब एक मगही रख के भी पढ़े के जरूरत है। इंटर, बीए, एमए, पीएचडी कर लेवा तो मास्टर बन जाएगा, मगही के प्रोफेसर बन जाएगा। जबकि बहाली भी अब आवी थे, अब हर बार मगही के बहाली आयत, काहे कि अब एकरा सरकार जो है पढ़े लिखे वाला भाषा बना देलक है। तो हमनी सबके एकरा पर जागे के जरूरत है, अपन अपन लइकन के पढ़ावे के जरूरत है। पटना यूनिवर्सिटी में भी पढ़ाई हुई थे, गया में भी पढ़ाई हुई थे और प्राइवेट प्राइवेट संस्थान जहाँ है अछुआ में भी एकर पढ़ावेला खुलल है विभाग। तो अब हमनी के अपन बाल बच्चा के अंग्रेजी मैथ के साथे साथे मगही भी पढ़ावे के जरूरत है, काहे कि अभी रोजगार के भाषा बन गए है। एकरा से भी अब रोजगार मिलत, एकरा में अभी भीड़ न है, प्रतियोगिता न है। जे लइकन एकरा में बैठतन उ पास कर जेतन। TR4 में बीपीएससी में मगही के मास्टर के बहाली होल और ओकरा में हमरा 200 175 सीट मिलल, लेकिन 6 गो लइकन मात्र पढ़ल हलन जिनका नौकरी मिलल, बाकी बैठल हन। अपने के सामने बैठल हत नंद किशोर विद्यार्थी जे प्रोफेसर हत मगही के। तो मगही में भी पढ़े लिखे के रोजगार के साधन अब बन गए है। मत सोचा अगर मगही पढ़ लेबा तो विदेश में भी जा सका है, काहे कि विदेश में भी क्षेत्रीय भाषा के ट्रांसलेट करके बतावे वाला वो लोग ले जाए था। यहाँ से संस्कृत के ले गलन, मगही जाए थे, प्राकृत जाए थे, भोजपुरी जाए थे, अन्य भाषा भी वहां ले जाके अपन विदेश में वो लोग प्रचार प्रसार करे थे। और हमनी जे ही अपन भाषा के समझ न पावी थी, हम अंग्रेज बने के चक्कर में अपन घर के भाषा मैया बाबूजी छोड़ देली है और मम्मी डैडी धर लेली है। तो मम्मी डैडी के कितना इज्जत है, आज के लइकन माए बाप के भी इज्जत न करी था, संस्कारहीन हो गेलन अंग्रेज ऐसा, जेकरा कहीं कोई संस्कार न है, लोक लज्जा लिहाज न है, वही भाषा के पीछे हमनी पाश्चात्य भाषा के पीछे दौड़ल चली थी। तो हमनी जे है मगही चौपाल के माध्यम से ई जन जागरण करे अली है कि अब हमनी के मगही भी पढ़े के जरूरत है। जे नया लइकन हत उ मगही पढ़त, पीएचडी करत, बीए एमए करके और परीक्षा के तैयारी करत, उ मगध के ही लोग उनकर कॉपी जांचतन, उनका बढ़िया नंबर मिलत और बढ़िया बड़का बड़का पद पर उ जैतन। तो ही चलते हमनी के मगही पढ़े के जरूरत है। चला हम बतावा ही कि अगर तू मगही पढ़बा तो आगे बढ़बा और ना पढ़बा तो लटकल रह जाबा।